राम राम जी सारया ने, स्वागत है आप सबका म्हारे चैनल पे। उम्मीद आप सारे ठीक होंगे, हम भी ठीक हाँ। सवेरे उठ ली थी, नहा धो के लेकर राम के नाम अर चल भाई जुट जाओ अपने दिन के काम। बेटा तो जा रहा था ग्राउंड पर घूमण अर बेटी खाणा खा के बोली, "मम्मी, मैंने सेंटर पर जाणा, जल्दी जल्दी खाणा दे दो।" मैं कहा, "ठीक है।" बोली, "मैं टीवी चला के देख।" मेरे कुछ कपड़े तो धो गए थे, मैंने उठते मशीन चला दी थी, फिर कुछ ही रह रहे हैं। देखते देखते टीवी अर बोले, "मम्मी, मैंने खा लिया खाणा, मैं जाऊंगी।" मैं कहा, "ठीक है भाई, जल्दी तैयार हो ले।" म्हारे तीनुआं की रोटी बनाणी रही थी, आटा इब लग मैंने न्यूए छोड़ दिया था। चलो, मैं कहा, बाद में देखांगे, हम तो इब बना के के करांगे। तो कुछ कपड़े धो लिए थे अर कुछ रह रहे थे इतने। चल, मैं कहा, के ना, न्यू भी नहीं बेरा कदे और भी धोणे देंदा हो। इतनी हाण में मेरा बेटा भी आ लिया था, बोल्या, "मम्मी, मैं और भी कपड़े बहुत सारे ले आया हूँ।" मैं, "भाई, तू क्या आज धोण दे है?" मेरे बेटा का था आज बर्थडे, तो तड़के सेलिब्रेट मैंने तो कर दिया था भाई, बाकियां ने बोलणा रह रहा था। मैं कहा, "बोल दियो भाई, तुम बोलो जब।" तो आके करके सारा काम, बाथरूम में मैंने ताज़ा पाणी भर लिया था। तो यो थोड़ा लेट आया खेल के, तो पाणी मैंने बाल्टी भर ली थी। बाहर लिकड़ के देख्या तो पोचा मारणा रह रहा, बोले, "मम्मी, मैं मार दूंगा।" मैं, "मार दे भी।" तो फटाफट सारा काम निपट गया है, तेरा पोचा मारणा रह गया। मेरे बेटे ने पोचा मार के ना बाथरूम में नहाण बड़ गया था। मैं मखा ल्या सारे पंखे पांखे करके बंद, एक बार मैं बाथरूम में धो दूंगी भाई। मखा बाथरूम उसने छोड़ दिया था। मैं, "तू नहाओगा इतना, मैं बाथरूम धो दूंगी।" खाणा अपणा रह रहा दोनों माँ बेटा का, वो तो पापा बेटी खा गए, उसका पापा का भी बना दिया था भाई, जाण लग गया जब। फटाफट से ल्या मखा निपटाऊँ कुछ ना कुछ तो काम। बाथरूम भी मैंने कर दिया था क्लीन बड़ के ना, ये देखो जमा साफ पोचा पड़्या ही, पहले वाश बेसिन धोऊंगी। तो खा कर करा के सारा काम और हमने लाग गई थी करड़ी भूख। बोले, "मम्मी, खाणा बना लो।" ले भाई, मखा शाम का प्रोग्राम तो होगा जब होगा, ले तेरा गुड़ गेल्यां मुंह मीठा करा दूँ। मेरे बेटे ती मैंने गुड़ खुआ दिया और मखा, "हैप्पी बर्थडे भाई।" बोला, "ठीक है मम्मी।" दोनों माँ बेटा ने खाणा खाया, खा के पी के लस्सी, म्हारा चढ़ गया जाडा। मखा, "जल्दी भी खा ले भाई, बाहर चलांगे।" बोला, "ठीक है मम्मी, जल्दी।" तो दोनों माँ बेटा ने फटाफट फटाफट खाया। बर्तन मैंने छोड़ दिए, न्यू के मैं फेर मांजूंगी, चल मखा। दोनों माँ बेटा धूप में बैठ गए, 5-10 मिनट करी मस्ती अड़े बैठ के ने, फेर देख्या मखा ना माहौल कई आना तो गर्म हो जाएगा भाई, गर्मी होण लागी है। थोड़ा बहुत घास घूस पाड़्या बाहर बैठ के, ठाली तो किमे बैठा नहीं जावे। ये देख लो, कुछ कपड़े अपने सूखण लाग रहे थे, उल्टे पलटे करके ना, मखा जल्दी सूख जाएंगे, नून नून तो पलटा दिए। और देख के ना, ये देखो, पाणी का भी सूख रहा था। मखा कुछ क्यारियां में तो पाणी दे दिया, उरलियां में तो, और परलियां में आण नहीं पाया, आधे में चला गया भाई पाणी। मखा शाम ना होगा जब देऊंगी। भीतर आके नर मैं तो रजाई में बड़गी। इब काम तो किमे है नहीं, जा मखा लोट लूँ थोड़ी। हाण मार के मेरे बेटे गेल्यां माथा, मखा रे के करेगा? बोले, "आड़े आऊँ मम्मी तेरे धोरै, मैं बाहर नहीं बैठता।" मखा ठीक है, अभी तो आ जा। कुछ कपड़े तो मैं तार ल्याई थी उठ के ना 4 बजे सी, और कुछ और एक पैंट और एक कोट रह गया था भाई। मखा ये बाद में तार के ल्याऊंगी, थोड़ी ही और धूप रह रही है इसमें, वो और लाग जाएगा। इवन मत इतना मत देखो भाई, चलो छाट के तह के करूंगी, फिर प्रेस के छाटूंगी, ओहो। और बेटा तो देख परली रजाई में के आराम तै मुंह ढके पड़्या, "म्हारे कपड़ियां की तह कर ले ना मम्मी, मेरा टाइम हो गया।" मैं, "ठीक है।" तो ले के मैं खा पी लिया, बोले, "मैं खा दूध पीऊंगा मैं भी।" मैं, "ठीक है।" अभी तो ये बर्तन पड़े हैं भाई, ये बर्तन भी नहीं मांजे हैं। मन तो लिया पहले मखा इतना दूध गर्म होगा, इतना मांज लूंगी, और तो के करणा है। देखो बेटी लगाई नहीं है स्कूटी, बाहर है ही कोनी म्हारी तो। देख के सारा प्रोग्राम दोनों माँ बेटा ने अपना भर लिया था पेट। मखा वा आवेगी जब उसका देख लेंगे, मैं तो एक सुवाली और ले आऊँ गेल्यां। मखा भूख लाग गई भाई, सारा दिन पड़े पड़े। बोले, "मम्मी, मन्ने भी लाग रही है।" मखा तू के खाओगा? बोला, "मैं तो बिस्किट खाऊंगा।" मखा ठीक है, खा ले भी। तो वो अपना परान टीवी देखण लाग रहा था भाई, मैं अपना उरान बैठी थी। तो करणा तो के था, लिया मखा करूँगी कि मैंने भाई, तो इतनी देर में ये दोनों आ लिए थे। बोले, मखा बाजार में तो मैंने फ़ोन कर दिया था, मखा आंदे आंदे सामान ले आइयो अपना। तो दोनों बहन भाई आ लिए थे। अर ये देखो, बोले, "मैंने कल टूर्नामेंट पर जाणा, मैंने चप्पल भी ल्याणी थी।" तो चप्पल ले आया भाई, और केक ले आया। मखा यो मेरा बर्थडे गिफ्ट हो गया। बोले, "ठीक है मम्मी।" तो चप्पल पहर के ना इतना राजी हो रहा था, नहीं हो, इतने तो केक की खुशी नहीं हुई इसने जितनी चप्पलां की खुशी हो रही थी। तो तीनों माँ बेटा ने मिलके अपना केक काट लिया भाई। ये देखो, पापा इसके शाम ना आओगे, उनकी तो के बाट थी भी, बालकां पे इतना डटिया नहीं जावे। तो कर करा के नर बोलिया, "मैं जाऊँ हूँ इब ग्राउंड पे।" और बेटी बोली, "मैं जाऊँ हूँ इब अपनी फ्रेंड धोरै।" मखा ना भाई, आज नहीं जाणा, मखा मैं अकेली हूँ। बोला, "ठीक है मम्मी, नहीं जाती।" तो बेटी तो कहने तो मान गई भाई, बेटा अपना जाणा ही था भाई, इसने तो रुकणा नहीं था। मखा चल्या जा, तो थोड़ी हाण बोला, "घंटे के मास तो मैं जल्दी आ लूँगा, मेरा कल टूर्नामेंट है गुड़गांव।" मखा ठीक है। आधा के एक केक के चार हिस्से करके निपटा के धर दिए हमने, तीन हमने खा लिए, चौथा इसका पापा का छोड़ दिया। ये देखो कितना राजी हो रहा है, ओ हो हो। आप भी खा लो वही केक। ये देखो, मखा तू इतना खा के तैयार होगा ना इतना फटाफट, ले तेरी कैपरी उधड़ रही है, मैं उसका मार दूँ। दो कमीज खुलने आ रहे थे, वही भी कर दिए भाई फटाफट। मैं जांदे जांदे हमें पकड़ा जावांगे, अगली तो फिर के बेरा कै दिन में आवेगी। यो सारा काम निपटा के घाल के पॉलीथीन में ये कपड़े और जो इसके संवारे थे वह भी। मेरी बेटी बोली, "मैं झाड़ू काढ दूंगी फटाफट मम्मी, जल्दी तैयार हो लो।" ठीक है अभी तो इन जब किते बाहर जाणा हो जब फटाफट काम करवावे हूँ तो ये लोग नहीं लागे भाई। तो आंदे आन देख वो अगली का पॉलीथीन और हम दोनों माँ बेटी आ गए थे ग्राउंड पे। पाँच सात चक्कर तो स्पीड में काटे, फिर 10 एक मिनट बैठ के योगा करी। ले मखा अपनी सेहत पर तो ध्यान देणा ही पड़ेगा भाई, न्यू तो के काम चालै है भी। ये देख लो, बच्चां की इसी बढ़िया न्यू लाइन सी लाग रही थी। न्यू तो लेडीज तो आज मोस्टली जा ली थी घूम के, क्योंकि हम थोड़ा लेट आए। मैं करण लागी योगा, ल्या मखा कर ल्यूँ योगा, तो खाली बैठ के घूमण घूमण तै तो के बणै है भी। कर करा के योगा देख के थोड़ा टाइम सा मखा चल भाई, 6:45 हो गए, तो घरां चालांगे। हम आ लिए थे घरां, 7 बज लिए थे। तो लगा के जोत बत्ती अर मखा चल भाई, इब अपना शाम वाला काम स्टार्ट करांगे। दूध मैंने काढ़ दिया था फ्रिज में, तो मखा इतना थोड़ा नॉर्मल हो लेगा, फिर गर्म करूँगी। बाहर तै मैं अपनी मेथी तोड़ ल्याई, मखा मेथी की चटनी बनावांगे आज तो। मन्ने काढ़ी अपनी कुंडी गेर के, इसमें लहसुन पसण और सारी चीज़ बैठ कर ना एक जोटा कुदका मारया भाई, इसमें आटा गूंद के धर दिया था। मैं चटनी बनाए पाछै कुछ सब्जी थोड़ी सी हरी दिन की बच रही थी, मखा कुछ चटनी हो जाओगी, और तो कोई किमे खांदा नहीं। तो चटनी भी मैंने कूट के ना तैयार करके स्यामी चला के अपना फोन और मखा ल्या 5-7 मिनट। ऊँ तो खाली बैठ्या नहीं जावै भाई, फोन देखते देखते तो काम करे ल्यां, नहीं बैठा जांदा। बेटा मेरा इब लगाया नहीं था, बेटी पढ़ण लाग रही थी, मखा कर ल्यो अपना काम। तो रोटी पाणी खा पी के न इसके पापा भी आ लिए थे इतने। तो मेरा बेटा बोल्या, "मैं आ लिया मम्मी, मैं फटाफट मेरा बैग तैयार कर दो भाई, मेरे बस की बात नहीं।" मखा कर ले। तो आके इसने अपना बैग रेडी करया, बोल्या के बेरा 3 दिन लाग जे। मखा वो तो जाए पाछे बेरा लागेगा भाई। जूते जाते घाल लिए थे इसने, अपने कपड़े डाल लिए थे, करके बैग पैक और बैठ गए थे हम तो। ये देखो, मैं भी आ गई थी, मैं थक गई थी। तो आज का व्लॉग में इतना ही, म्हारे चैनल ने सब्सक्राइब कर दियो।